आलो माँ चल माँ जल्दी चल जीवा अरे भाई माने चला चला जल्दी जीवा दुर्योधन भेंट कारमने जे देखि देले समस्त कहि देबे माँ माँ पछे पछे रही था माँ पछे पछे रही था तोर किछि हमनी गो तोर किछि हमनी अरे पेट्टू मादळ तू केबे देखिथिलु रे सुडंग को ए सुडंग भीतर को हमको टाणी टाणी नहीं आसछु कह अरे तू केबे देखिथिलु मां मो देखिथिली को तू चिंता करनी चल माझीवा शीघ्र चल अरे कुंती माता संगे घेनी जत गृहर पांडव गण माता भ्राता सिरे कांदे खांगे बसाइल भीमसेन माता भ्राता सिरे खाखे खांदे बसाइल भीमसेन खांदे बसाइल भीमसेन चल माँ चल माँ शीघ्र चल माँ चल पड़ी तेरा घर झिमिसालु अग्नियानी मला जयंता सबरी तार 5 पुत्र सहितेण माता भ्राता सिरे खाके खांदे बसाइल भीमसेन खांदे बसाइल भीमसेन मरीगला से विश्वासघातक पुरचन पंडा अरे हमको खड़ बुद्धि पांची की चाउथिले मारी दबाकू चतुर्गृह निर्माण करी मरीगला से पुरचन पंडा राय विश्वासघातक सदा सुबेंदी ब्राह्मण न जानो एते कथा घटिबो बोलीन रागे अग्नि देव आसी आगे हो गाड़ी ना पड़ जड़ माता भ्राता सिरे कांदे खाके बसाइल भीमसेन खांदे बसाइल भीमसेन अरे जय जय वसनर माते जमुती हेति प्राग्रटनाळ स्वादेव भवती महापरिषद जन देवई तुमको मार छाड़ी दिया दया करिन हमको डमरू भासे प्रवेशिले रात्रि सुर नदी निकटेण
মাতা ভ্রাতা চিরে খান্দে খাকে বসাইল ভীমসেন খান্দে বসাইল ভীমসেন আরে গুগুনাথ বইতা সুর নদী জল লহরি মারই পুরি উঠি তুই কূল লহরি মারই পুরি উঠি তুই কূল নাহরিয়া বসিছে তটনি রে জড়ান পড়ই অন্ধকার রজনী রে বেগেনাব হরিয়াস বলি ডাক দেলে ধর্মরাণ আরে বেগেনাব হরিয়াস বলি ডাক দেলে ধর্মরাণ বলি ডাক দেলে ধর্মরাণ अंधकार राति मुहक मुह दिशु ना विवर ज्वर पारिकी पहुंची जाए सुर नदी कूले गुगु राधा परिपूर्ण जल लड़ी मारे घन घन डेउटे प्रचंड पवन आम सुर नदी को किपर पार भाई कहतु आम सुर नदी को किपर पार से भीतर पड़ी मरी जाते भल होता रे मत कहीं डेड़ा उठा कर मत नदी में बसई दिनु मुझे तुम कि कम आसबि रे मत नदी में बसई दियो मत कि कम हमर गलबरानी माता पांच पुत्र जन्म सुधा सुखरे मुटे जाय पारेनी दिगो दिगो सदा दिगो हम अरे पेट से सुड़ा रखो पानी छो आनपू अरे केबे देखि दिलु रे से सुड़ा रखो डांगाई पानी छो मु निजे अग्नि लगाइछि तबे जनता सबरे प्रचना पडार देखा कोन हबो हरु से विश्वासघात चाउतिल अग्नि लगाई देबाकू मरु मरु से विश्वासघात को दुर्योधन को कहि दे हां ताहले तुम्हें भीतर भीतर लुच जाओ आसु से विश्वासघातक गदाय खमारी ता कथाई तुम समस्त लुचि जाओ आसु से विश्वासघातक मु एका जगी बसि रहबी आसु से विश्वासघातक
ভরলা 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 এসিয়া কোন বার গালিস নেই না কোনটি গালিস নেই বললিন মই আচ্ছা গাড়ি গালিস নি হেলে ঘাটওয়ালি দাদা আজ কি ও ডোঙ্গা वाला কি আচ্ছা এসিয়া আজির নদী থানে তো পানি বেশি আইলান না डर नहीं लगे कि हेवी ड्राइवर बाप रे तेबे आगा बढ़ चंचलिया पर देखलिस नी ओय हाँ कुदल दे आगा आइलिस नी तो हाइटर लागी करी बोलिन तो के मई डर नहीं लग कर बोल गई अच्छा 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 हेले सब दिन लोग के तो लंगाई बुस आहा ऐसे विवाह नहीं से केंद्रा तीनटा बाप रे तीनटा सानली बडली मंसली तीनटा बाइले रखलुस से बोलले तुई तो साटा बड़ मान नाही रे बुसना अच्छा एसिया केना केना करी आनलुस तीनटा कन्या केना करी आनलुस बोल पीछे ओहो चैत परब गीत मारी मारी दुईटा आगे আর বিয়ে আইতিসটা বাপ রে টগর সানা মানে আইতে তুই না তেবে আগাবর চঞ্চলিয়া পর দেখলিস নি আর চৈত পরব গীত জানে সল মার দেখতে গোটে গোটে ওই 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 আল মার দেখতে গোটে ঝাঁকাসটা মারবো সে ওই চৈত পরব গীত মারি মার দুইটা আনলিস বলে কেনটা রসাই দেবো সাল কেনটা গীত গাইবো চল দেখি দেখবো आल मार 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 छकास तगड़ मार आ रही ले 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 धरी मते लगा डीजे इंद्रावती नदी चंद्रावती डगा हाथे धरी मते लगा परर तिरिगे की बोली कइबी भारी आस कर मगा भारी आस कर मगा भरला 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 बाप रे सियान टकर छाड़ा चुस देवे आगा दुईटा चैत पर मारी मारी आलिस नी की ए देखना ई गांव टारगेट रसिगले रकिया नहीं दे ए चार टाइम जैसे पछे दे
আর যাই দেখতে হবে খন্ডি পালিকে লে কেত লোক পারা আছে লঙ্গাই বাকাছে তেবে একজন বাকি সিনে কি ও তে জাগলাই স্কোর লাগছে না সিয়া মইনা উড়িয়া রে মইনা উড়িয়া নালো গামর গাম রাতিকে দিনকে ডঙ্গা লগাইবি বসা দাদা দিদি মন রাতিকে দিনকে ডঙ্গা লগাইবি বসা দাদা দিদি মন বসা বাঁধি ফুল মন আশা দাদা দিদি মন আশা বড়ু বড়াই মন ए दीदी मन आले आसा गा ए ते लोगाय देबी मुई एबी ड्राइवर पूर्णा नावरिया आई मुई साटा पटाटा नुआ आसा ए बाली फुला आसा गा केंदा मुरमुराई कर बस देला आसाल संपने नदी दुई खंडी धाड़ी धाड़ी बांगा बागा बुटा डंग लगा তোমার বড়ে ভই বড় গিসলানি তুমি সিনা গরু গঙ্গা এসে তোমার ঘর বড়টা ভারী ছিলেন দা ওহো জেনে গেলে তো এই সালতে আকারেছি ओहो शांता एक बार शांत शिष्ट गरु गंगा पर सरल सुना मुंडा टारी बोटा का बड़ चढ़बड़ीटा তোমার বড়ে ভই বড় গিসলাইনি তুমি সিনা গরু গঙ্গা তুমি সিনা গরু গঙ্গা লাঠি খেটে নাই চাটু খেটে নাই ডোঙা পেন্দি ভঙ্গ ভঙ্গা এড়ে নিশারাতি কোনবানে যাউছ মতে টিকে তুমি সাঙ্গা কেন জীবা লগাই না বাবু মন তুমি এড়কি বড় নিশাগর রাতি বসি দেলা আসে লাগে গুঞ্জুক গুঞ্জুক দেখি দেখি করি কোন তি গালা শুনি না এ বাবু এড়ে নিশারাতি কোনবানে যাউছ মতে টিকে তুমি সাঙ্গা মতে টিকে তুমি সাঙ্গা
কন্তি গাছি বা লোকায়াত দেখনি এড়কি বড় রাতি এ পয়সা কৌড়ি মাগে নাই মুই পছে বরতন দেব তুমি পাঁচ ভাই ভেন্ডিয়া ভেন্ডিয়া বুড়ি কি কেনি কি নব এ বাবু এনা তুমি পাঁচটা ভেন্ডিয়া ভেন্ডিয়া ये बुढ़ी माँ कौनती नेलास नी डोगरी लोग के गोल गोला और झुमरी झुमरी बसी देसला आचे देखी देखानी आहा बाबा गोल गोला गोटे देखनी केनता झुमरी झुमरी बसी देलाचे तुम्हें पांच भाई भेंडिया भेंडिया बुढ़ी की केनी की नव विदुर महात्मा कहिछि ए कथा पारी करी देवी मुई आस बुढ़ी माता मुंडी लगे बस किछि डर भय नाही आस बुढ़ी माता मुंडी लगे बस किछि डर भय नाही निसागर राति किपरि पाइबी दुई खंडी दिसे नाई पाप पंकजर पारिकर प्रभु गीते भासी नेबी सई पाप पंकजर पारिकर प्रभु गीते भासी नेबी सई गीते भासी नेबी सई अरे खेत तो आमुख जानी छु तो पर आमुख चिनी छु अरे तू क्या आमुख जानी छु तू कोन आमुख चिनी छु नहीं ना बोयरा मा सुन के नो पारे ए कोन बदिर बोयरा ए कोन सुपुनी ना आ तू क्या आमुख जानी छु हाँ कोन आमुख चिनी छु नहीं बाबू मुई तुमके जानला नहीं के चिल्ला मिसा नहीं ना जानी दो नहीं जानी दो सत्य को नहीं सोता कोली बाप्पा तुम जानला नहीं के चिल्ला मिसा नहीं ना मारा ताले जानी नो नहीं बाबू विदुर महात्मा मत कोइला आछत केते दन रत्न देला आछत ना राति बेले जन लोक आसबे ताके पारी करबा पई कोइला आछत ताले तो नहीं जाना बिको हाँ हाँ एले तमे आइलो ओहो हो ताले आमुख शीघ्र शीघ्र पारी करी नहीं ओहो पारी कर दे एले बाबू पारी करबा तो पारी करबी ना ई बूढ़ी मां के तुम उदला नलस नि किदा जोखा में गर्भधारणी मां एले गर्भधारणी माता मुई गाय के उदला नली बोलते ना ओ बोल के कोई देली सॉरी ताले हम शीघ्र शीघ्र पारी कर नहीं जब तो ए बाबा काय गोल गोला रे दोनो मोर मार अंत काय पाय बोलालास नि ना देखनी जुमुरी बुझ देला काय गोल गोला ई शीत प्रसित नहीं ताले पारी कर नहीं जाम शीघ्र शीघ्र पारी कर दे कष्ट किछि अरे मां को प्रथम रे नाबरे नहीं आई डोगरे बसी पारी छाली जीव ना टाका का पास्ट बसाइबी ना
आते बुढ़ी माँ ए बुढ़ी माँ पापा काय गोल गोला ना मर मारन चुमरी देलानी मारान हो आगो ये बाप्पा कुटी मिशन हो परवर रे यही अले एंती लोग के काय का तो मान वरना बाबू केते गोल गोला देखनी है अरे माँ आगो बुढ़ी माँ আমি বসিব देखो माँ भल करी बसी रे बुझे ए दे मोर डोंगा पेंदी तले फाटला छे हाइडा काजे मुन माटी मन के चुटली देख आई मुन माटी के मुंड लगड़बी बोली कर समान कोदाई नाही पका तो सब पानी ओल्ला बोलले डोंगा भीतर एक बार ठड़ंग बो सब लोग नुक करी बसी ना भल करी बस गो माँ इटा धर खंडिक धर दुईटा खंडिक आराम से धरी कर बसी रे बुझला उंडी जाइसी छे देखनी है काय गोल गोल लोग के धरी आइलाई छे ए बाबू मन तुम के दरे बसता की ना बोल कर बसा नुकर बस नहीं सिंगार ना এই নাবিক আরে মা খুব বড় বাবা টিকে বসা মা খুব বড় বাবা টিকে বসা সমস্তে বসিলে আরে মু কেউটি বসিবি কহ আরে মু কেউটি বসিবি কহ मोर मुंडे बॉस जगह न दिस बार আরে বসিবি কিমিতি सीधा भी जा नहीं लूज की नहीं ना बाबू बॉस बार तोर भाई मन बोले कहते ये तो बॉस बार जाना नहीं के बडो नोसलार हां सीटा पाए तो अरे हमका देख में देखा देबी हां हेदना बाबू डोंगा बसवाटा मिटा मिसा तक जोड़ा नहीं हैं एदे एंती बस बस देख मका देखता ना सुन ना देख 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 মই দেখাই দেব সেই বাটে খন্ডি পালিকা আইবো দুইটা গড়কে লাগাইবো हैं তার পছ নাই কি এই ডোঙ্গা থানার দুইটা খন্ডিকে এন্তি ধরি করে বসবো काय नुकु बसबस हैं अरे ई खंडी पाली पाली जन बसी रे भाई लोक मन के आई मन के दे गुंजुक एंती देखते रे बस এই নাবিক মু নাবরে বসুছি তো নাও ভাই শীঘ্র শীঘ্র নিয়ে যা আল বস এ বাবু এতে তোর মা ছমে বসলাছে এ ডকরিলো কুন্ডি যাইছি ঘরে যাই কর নাই বসতে শুনতে মু বসুছি বস ধীরে করে বসবস हैं আলে আ বস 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 एरा ये ज्ञाप गोरु मुंडा मन काटे देख बसते ना पानी चिसले ना की नुआई नी में गुंजुक गुंजुक देखे लागलाई छे डोंगा भरते पानी लाबे देखनी है बाप रे मोराई देइरलुस बे बाबू নাই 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 এবে সব ডোঙ্গা সঙ্গে উন্তারি ইরলুবে তোর বুড়ি মা একবার টুবুনারে অদরতাবে এন্তি বস বস কিনা এ বুটি জুর লাকুটি মু আউথরে নাবরে বসুছি তো নাও ভাই শীঘ্র শীঘ্র নিয়ে যা तो देखा दिल्ली कहीं ना बाबू বসুছি মু আলবো চাকরি বস না বাবু देखा दिल्ली कहीं ना এ बसी तो माँ विचित्र रे बापा এ নুয়াই নিবে সমান পানি বুকল কে আইলা লোকর পরা কুচাং কে ডগাই টলমল করলানি এন্তি বস আউথরে বসিবি মু বস। বাড়ি করে নিয়ে যা আর বস বাবু সমান করি বস करी बस ना সমান করি বস না
মরাইলিস বাবু। নাই না তোর সঙ্গে আর পারি নয়লা রে বাপ্পা। ଏ ନାବିକ ମୁଁ ବସିଲେ ନାବଟା ବୁଡ଼ି ଯାଉଛି କାହିଁକି? ମୁଁ ବସିଲେ ନାବଟା ବାରମ୍ବାର ବୁଡ଼ି ଯାଉଛି କାହିଁକି? ଓ କାହିଁକି ବୁଡୁଛି କି ମୁଁ କଣ ଜାଣୁଛି କି? ଆରେ ମୁଁ ବସିଲେ ନାବଟା ବାରମ୍ବାର ବୁଡ଼ି ଯାଉଛି କାହିଁକି? ଓ କାହିଁକି ବାରମ୍ବାର ବୁଡୁଛି କି ମୁଁ କଣ ଜାଣୁଛି କି? ତାହେଲେ ଆମେ କେମିତି କରିବାକୁ ଚାଲିଯିବୁ? ମୁଁ କିଛି ଖାଇନି। देखना पोकना लसलु सुकाई रेबू ନା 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 ମୁଁ ଖାଇନି। तोर पेट तो आंडी मा दिसलानी मैं केंता विश्वास ଆରେ करूला ମୁଁ କିଛି ଖାଇନି। कायलु आचुस ना बड़ बात है अब रे ए मोटा बाबू আরে ए दे डोगा पुड़ी गला नी मान बसले हैं केंता कागड़ कोयला से केंता আরে ভাই ভীম নাবরে বসিলে নামটা বুড়ি যাଉଛି। आइटा तो कोइली नी काय पाए बुडला नी बोलली नी আরে ভাই हां সেই গদার ভার নাবটা সই পারুনি, সেইଥିପାଇଁ নাবটা বুড়ি যাଉଛି। সেই গদাକୁ নাবরে ଫିଙ୍ଗି ଦିଅ, ତାକୁ ଆସିବା ବେଳକୁ ନେଇକି ଯିବା। ତାହେଲେ ମୋ କଥାକୁ ନାବଟା ସହିପାରିନି, ଏଇ କଥାକୁ ମୁଁ ଜଳ ଭିତରେ ଫିଙ୍ଗି ଦେଉଛି। ନାବିକ ନାବରେ ବସୁଛି, ତୁ ନାବ ଶୀଘ୍ର ଶୀଘ୍ର ନେଇଯା। ଆରେ ମୋ କଥାକୁ ତ ନାବଟା ସହିପାରିଲାନି, ସେଥିପାଇଁ ନାବଟା ବୁଡ଼ି ଯାଉଥିଲା। एटा लगी ହଁ ହଁ अरे আচ্ছা करे এড়কি বড় বড় টাকা ধর লাগি নাই মানে হাই টাকা মোর ডঙ্গা বুড়ি যাইতেরলা। র আইবা দেখি চেক কর দেখবি। আরে बा पोसी दे काल ହଁ ମୁଁ ବସୁଛି, ଏକ କର ଶୀଘ୍ର ଶୀଘ୍ର ନାବ ଶୀଘ୍ର ଶୀଘ୍ର ନେଇଯା। ବସିବି। আল বস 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 বস। হাই काय सुंदर बसले रे এ বর্ষে না এলা এ নুয়াই নিবে টাকানা পটা বই দিয়ে করি মোর ডঙ্গা বুড়াইতেরলা। बुद्धि हो আর জুনা বাবু মনে বর পারি করে দেবিছে জু জু জু। बाबू रेडी तो हां আরে খড়ি পুনা পড়ি পুরাইলানি দেখ রে বাবু লাঠি মারলে তলে খেটেনি। আরে উল্টা বাবা মারলানি পানি খলকা ডঙ্গা ভিতরে পানি হল্লানি। আরে উল্টা বাবা মারলানি পানি খলকা ডঙ্গা ভিতরে পানি হল্লানি। দেখ রে বাবু ডঙ্গা ভিতরে পানি হল্লানি। ভণ্ডার বনিয়া বাগ উঠাইয়া সুচি ঘর অন্ধকার রাতি কিছু নদী সুচি কিছু জনা নাই পড়বার দেখনি অন্ধার। अरे 20 ফুটা অন্ধার রে বাবা। अन्ना की जात सुवना आ पूरा अन्ना हां ভণ্ডার বনিয়া বাগ উঠাইয়া সুচি ঘর অন্ধকার রাতি কিছু নদী সুচি। আরে দিগদা করে বিজলি মারলানি দেখ রে বাবু ঘড়ঘড়ি বাটে চমকি গালিনি। বাপরে
काय सनीर गड़गड़ी अरे बापा ବିଜୁଳି ତ ମାରୁଛି ତୁ କରୁଛୁ କାହିଁକି କାହିଁକି ଦେଲେ ହବ ନାହିଁ ସାଉଣ୍ଡ କେ ନ ଶୁଣବାର ବିଜୁଳି ତ ମାରୁଛି ଆମେ ତ 6 ଜଣ ଏତେ ଦୂର ଭୟ ଏଥର ପାରି ପାରି କେନେ ଏ ସାଉଣ୍ଡ କେ ନ ଶୁଣବାର କେ ଆରେ ବିଜୁଳି ତ ମାରୁଛି ତୁ କରୁଛୁ କାହିଁକି ମ ପାରି କେନେ ଦେ ଯେନ୍ତା ये ना बाबू देखबो सेकंदा जोन प्रकार बिजली मारलानी ए चिड़ ढाई करलानी ଆରେ ए ପାରି କେନେ ନେଇ ଯା ଆଜ୍ଞା ଆଉ ପାଟି କରୁଛୁ କାହିଁକି मोराइला नहीं माने काय जंजाल कर देला अरे दिखना कर बिजली मारलानी देख रे बाबू घड़घड़ी माने चमकी गालीनी देख रे बाबू घड़घड़ी माने चमकी गालीनी खड़ खड़ शब्द करिला बजे चढ़िला शब्द शुणी कुम्भीर धाइन आसिला नववर्ष परिजन भगे थिला रही पाटी बिस्तारी कुम्भीर नाम गड़ाई हाँ पाटी बिस्तारी कुम्भीर नाम गड़ाई अरे ओखण नाम ताहार देख रे बाबू समकिए कहिब पुणी अरे ओखण नाम ताहार देख रे बाबू समकिए कहिब पुणी देख रे बाबू समकिए कहिब पुणी बाबा रे आइला रे बाबू आइला કેટલા એ બુડી માં એ ડોકરે એને કોણ ડાકા आते आइला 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 एते લચા દે मरलू મોરલું बाबा रे साटा पाटाटा नुआई रे बाबू बाबा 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 ये ଏ ନାବିକ ಆ ଏ କଣ କୁମ୍ଭୀର ମଗର ଆରେ ସେ କଣ ଖାଇଦବ ಆ ଆରେ ସେ କଣ ଖାଇଦବ ନାଇଁ ତାକୁ ଚୁମା ଦେବ ଚୁମା ଦେବ ଛାଡ଼ିବ ନାହିଁ ନ ଛାଡ଼େ ତାହେଲେ ଆମେ କେମିତି ପାରି ଚାଲିଯିବୁ ମ ଦେଖି ଦେଖ ସେଟା ପାଇଁ ତୁଇ ରୋଲ କରିକି ଆଛୁ ତ ପାଟା ପାଟ ବସନା ବାବୁ ପଟା ପଟ ଯିବୁ ବୋଲ ତୁ ତ ଡଗାଇ ଡଗା ଆଛୁ ଦେଖିଲୁ ତାହେଲେ ସେ ଛାଡ଼ିବ ନାହିଁ ନା ଛାଡ଼େ ସେ କଣ ଗିଳି ଦବ ନାଇଁ ନାଇଁ କହିବି ଆରି नहीं ना बाबू एते सुन ई गार्ड ने बहुत दिन धरी करी कुंभीर दैत्य आछे बहुत वर्ष धरी करी आछे ना बाबू ताके बरस के गोटे मुई खाइबा काजे देते रली उसके गोटा देते चालूस की नहीं आज न गला किछि नहीं देला न देला ଆରେ 9 ବର୍ଷ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ କିଛି ନେଇନୁ କିଛି ତ ନ ଦେଲା ର ନ ତାହେଲେ ଜଣକୁ ଦେବାକୁ ପଡ଼ିବ ଗୋଟ ଲୋକ ଦେବା ପଡସି ତାହେଲେ ପାରି କରି ନେଇଯିବୁ ହଁ ବୁଝଲୁ ସି ତ हां तमर भितरे का के पन गोटे लोक देबा पड़सी नहीं बोलले तो सब डोगा संगिल देसी आरी ନବ ସହିତ ଗିଳି ହଁ ଦବ ଡଙ୍ଗା ସଙ୍ଗୀତ ସିବେ ବଡ଼ ମୁସ୍କିଲ ହେଇଗଲା କି ନାହିଁ ବାପା କେନ୍ତା କରୁ ମାର ଜଣକୁ ଦେଇଦେଲେ ଛାଡ଼ିବ ଆରାମ ଚାର ଦିଶ ଆରାମ ସେ ଯିବୁ अरे हे नाबिक ए माने समस्त मो भाई हटंती ଆରେ କାହାକୁ କୁମ୍ଭୀର ଖୋଦେବୁ
কাকে দেবু তুই যা তুই যা না মু ଯିବିନି ମ তুই ন যাস হেদে মুই কই দেবি সুপার আইডিয়া মারাম তুমি তো 5 ভাই বেন্ডিয়া বেন্ডিয়া আছস ହଁ ହଁ বিবাহ টিকা বিষয় নই রে বাস এই বুড়ি মা জিলা কারে তাকে দেই দু ନା ନାବିକ ତା ହେଇପାରିବ ସେ ପରା ଆମ ଗର୍ବ ଜାଣି ମା ଆଉ କ'ଣ ତାକୁ ଖାଇବାକୁ ଖୁମ୍ବିରେ ଖୁଦେବୁ কিতি আল নিয়ে ନା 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 ଆରେ ତା ହୋଇପାରିବନି डोकरी लोकाई नाम बदई देऊ ताके ना। केतक दिन चिंसी तारी না একা বললা ଆମେ ଦେବୁନି হ্যাঁ তুই যা না তুই যা भाई भीम अरे तुम कह आम 6 जन भीतर जनक काहा कुंभीर को देबा नहले हम समस्त को खाई देब हम कौन करिबा केमिति पारी होई कि चली जबू को भाई अरे तुम को भाई भीम कह ନା ଭାଇ ଆରେ ମୁଁ କହିପାରିବିନି ଆରେ ତମେ କହ ଆମ 6 ଜଣ ଭିତରକୁ ଜଣକୁ ଦେଇଦିଅ ଆମେ ନା ଉପରେ ଚାଲିବା ଆରେ କହ এই বটটা তো কইলানি ହଁ ଆରେ ବଡ଼ ଭାଇ କହିବ ନା ଆଉ কোন বটটা কো अरे को भीम सेना का मुदैन सुरन दीपारी हेवा ताकू कुंभीर कमड़ी खाऊ आबे पाई गई जीवा अरे ताकू कुंभीर कमड़ी खाऊ आबे पाई गई जीवा भीम भाषे सहदेव देई नव पारी होई जीवा भाई भीम भाषे सहदेव देई नव पारी होई जीवा भाई जुदे भाषंती मंत्री हटे से तांकू दे इन पारिबा अरे तांकू दे इण पारिबा भाई तांकू दे इण पारिबा धर्मदेव सहदेव को दे देबा जानी जानी किछि न कहे पापिष्ट ए थिले भलो नहे ताकू कुंभीर खाऊ भाई ताकू कुंभीर खाऊ ना भाई से साबत मातार पुत्र पुणी भूत भविष्य जना ताकू आमे दिन ना दिन राजा हबु से मंत्री नथिले हम कौन करिबु ताकू छाड़ी अन्य जन को बाचिनिया भाई ताकू छाड़ी अन्य जन को बाचिनिया सोदर तले बुढ़िया है तब नहीं बोला न माँ बिचित्रो और क्या करो बच्चा भीमसेन भासे नकुल को देई नाब पारी हेबा भाई नहले अर्जुन जले फिंगी देवा तार किछि काम नाही अर्जुनर किछि काम नाही पांगवा बोली बोल रे सिने एन ताक देई देउ देबे अर्जुन को दे दो ए देख तक दे दो कि ना
ए अर्जुन तो क्या कर दूरा यार मैं तू নহলে অর্জুন জলে ফিঙ্গি দেবা তার কিছু কাম নাহি নহলে দেবা মাতা কুন্তিকু বুড়ি হেলানি খাউ তাকু पूरे दो इसी मारन নহলে দেবা মাতা কুন্তিকু বুড়ি হেলানি খাউ তাকু বড় কাইকি কষ্ট সৌথিবা তা সেবা কেতে করিবা আরে তা সেবা কেতে করিবা ভাই তা সেবা কেতে করিবা না ভাই ভীম নকুল সাবত মাতার পুত্র অর্জুন কৃষ্ণঙ্কর সখা আউ মাতা যে গর্ভধারিণী তাকে আমি দেবা কিপরি তাহলে তাহলে তুমি তো জীবনী ମୁଁ ତ ଯିବିନି ଏଥର ମାକୁ डोकरिया को ସେ ଯାହା କହିବ ସେ ଯିବ କହିଦେ ମା ତ ପାଞ୍ଚ ପୁତ୍ର ଭିତରୁ କାହାକୁ ଖୁମ୍ବିରେ ଖୁଦାଉଛ ଶୀଘ୍ର ଶୀଘ୍ର ଦିଅ ଆମେ ଶୀଘ୍ର ଶୀଘ୍ର ନାଉ ପାରି ଚାଲିଯିବା ମା ଆରେ କହ ମା ତ ପାଞ୍ଚ ପୁତ୍ର କାହାକୁ ଦଉଛୁ ଦେଇଦେ कोई दस हाँ काय बोललो सुरसल को আরে নাবিক সে পেটু মাদরকু দেই দিও রে সে ভারি দুষ্টটা তাকু কুমির খাই দউ का के ওরে পেটু মাদরকু দেই দিও ई पेट्रो काय ওই রে নাবিক ए केनता आले ना डोकरिया काय बोलला ମୁଁ ଜାଣିଛି ହଁ। ଏମାନେ ସମସ୍ତେ ବାହାନା କରି କହୁଛନ୍ତି ମୋତେ ଖୁମ୍ବିରେ ଖୁଦେବାକୁ बाना करबानी के उत्पत्ति लोके ଚୁପ କର ମ तू एका चुपरी बसीर ତ ବେକମଣି ଜଳରେ ଫିଙ୍ଗି ଦେବି ତ ଫୁଟାରେ ମନି ମୋତେ ଚିଣିଛୁ ମୋତେ ଜାଣିଛୁ ହେଁ ସେ ପାଟି କରୁଛି डोकरिया कोइला रे ମୁଁ ଜାଣିଛି ସବୁ ଜାଣିଛି ଏମାନେ ସମସ୍ତେ ବାହାନା କରି କହୁଛନ୍ତି ମୋତେ हां ଖୁମ୍ବିରେ बाना करबा एका उत्पत्ति लोके हेला আরে পেটু মাদর তু কাইকি গন্ডগোল করুছ রে সে নাউরিয়া সাঙ্গরে ମୋ ସହିତ ସେ କାହିଁକି ପାଟି କରୁଛି আরে তোতে খাই দউ রে কুম্ভীর তু ভারি দুষ্টটা রে তোরি পাই বলি কি আজ আমি গুপ্ত বনবাস হইছু দুষ্ট আরে তোতে খাই দউ কুম্ভীর খাই দউ একে একা দিয়া एके টাউটেরিয়া টাই বেশি हां हां মুখে দাদাগিরি করছি আর টাকানি कने मुई लगे तोरे मोके আরে তাকু দেই দিও রে নাবিক তাকু দেই দিও ষাটে পুটি অর্ণ হলে মধ্যে অন্টি বনাই পেটু মাদল ষাটে পুটি অর্ণকু একা দিନରେ খাই দউছি হ্যাঁ তো বাপ ঘরু আনি দেইছু মতে ষাটিয়ে ফুটি অর্ণ পাঁচলা মুডি বুড়ি মতে তোমাকে কହୁছি পাঁচলা মুডি বুড়ি তো বাপ ঘরু আনি দউছু মতে ষাটিয়ে ফুটি অর্ণ আরে তুই মরি যা দুষ্ট কন্দেই পকৌছি ইয়ারি পাই আজ আমি গুপ্ত বনবাস হইছু দুষ্ট টকাটা যেতে তারে অন্টি বনি ষাটে ফুটি অর্ণকু খাই দউছু তুই মরি যা তোতে কুম্ভীর গিলি দউ एंते आराम तो मन तो आजत पडला का एंती लोक एंती करला जाना बे ষাটে ফুটি অর্ণ দেলে নন্টই তাকু কুম্ভীর গুদিয়া দেই বেতন পুরিলে মহাকষ্ট কেব ভোগ উপাসরে থাই ମା ମୋତେ ଦେଇଦେବ
ଘିଅ ପକାଇ ପେଟ ମାଦଳ ତୁନେ ବାନାଇ ସେଥିରେ ମୋର ଭଲ ଗତି ନାହିଁ ମଲେ ମୁଁ ଗତି ପାଇବା মোলে তুমি মুক্তি পাইব এ কোন আরে মলে মু গতি পাইবা মলে মু গতি পাইবা মা মতে পাই জন্ম দেইছিলু শেষরে কুম্ভীর খুদেবাকু তো বাপর আনি দেতুলা মতে সাটে পুটি ন খাইবাকু আউ এবে কହୁଛୁ কোন কুম্ভীর খুদেই দেবি হও মা তু যদি কହୁଛୁ তাহলে মু যাଉଛି সেই কুম্ভীর মতে খাইদেবু মা আর তু যদি কହୁଛୁ তাহলে মু যাଉଛି মু যাই পড়িবি মা মতে সেই কুম্ভীর খাইদেবু মা মা ସେଇଥିପାଇଁ ମତେ ଜନ୍ମ ଦେଇଥିଲୁ ମା ଶେଷରେ କୁମ୍ଭୀରକୁ ଦବା ପାଇଁ କହୁଛୁ ସେମିତି ଯଦି କରିବାର ଥିଲା ତାହେଲେ ଜନ୍ମ ହେବା ପୂର୍ବରୁ ମତେ ମାରିଦେଲେନି କାହିଁକି ମା ଜନ୍ମ ହେବା ପୂର୍ବରୁ ମତେ ବେକ ଚିପି ମାରି ଦେଇଥାନ୍ତୁ ସେଇଦିନ ମୁଁ ମରି ଯାଇଥାନ୍ତି ଆଜି ପୁଣି ମତେ ସେଇ କୁମ୍ଭୀରକୁ ଦେବାକୁ କହୁଛୁ ମା ଠିକ ଅଛି ମା ମୁଁ ଯାଉଛି ତାହେଲେ ସେଇ କୁମ୍ଭୀର ମତେ ଗିଳି ଦଉ ମା ମୁଁ ଯାଉଛି ସେଇ କୁମ୍ଭୀର ପେଟକୁ ମା ମୁଁ ଯାଉଛି ମା নাই কাঁদবে না বাবু হ্যাঁ নাই কাঁদবে না ওহো গোল গোলা গোটা দেখলি এড়কি বড় ভেড়িয়া পিলাকে আজি কুম্ভীর দই তো গিলি দেছিবে আহা তোমা বাবা এড়কি বড় ভেড়িয়া পিলাকে নাই কান্না বাবু নাই কান তোর কান্দ বাড়া দেখি করে মোকে মিশে কান্দ পর লাগলানি না বাবু ও মোকে আর রাস ঘসরি গেলানি রে বাবা নাই কান্না বাবু নাই কান ও সিঙ্গান পন্নিগিরি গালান দেখনি রা বাবু পচি দেবি তাই র র র র যাও নাবিক এথর মাতা ব্রথা মানকু শীঘ্র শীঘ্র পারি করিকি নেই যাও মু যাଉଛି সেই কুম্ভীর পেটকু মতে সেই কুম্ভীর গিলি দউ নাবিক সেই কুম্ভীর মতে গিলি দউ যাও নাবিক শীঘ্র শীঘ্র পারি করিকি নেই যাও ঠিক করতাম না বাবু এতে কুমির পেটে যাবে আর কুদলি কুদলি রাবে মুই জীবিছে বাবু পারি করে দেবি তা তোর মাথা ফাতা মনকে হ নাবিক যাও তাহলে আরে শ্রীকৃষ্ণ সুমরি জলে পড়িলা কটেই রে পড়িলা কটেই ওই ধীরে ধীরে কইব তো না বলেলা ভাই আরে ধীরে ধীরে কইব তো না বলেলা ভাই জলে পুড়ি গলা যে আরে জলে পুড়ি গলা যে ক্রোধে কুমির মারি বসিলা যে ক্রোধে কুমির মারি বসিলা যে ভীমকু ধরির গত পিবি ভাবই ভীমকু ধরির
জগত বিবি ভাবই পাটি বিস্তারিণ যে পাটি বিস্তারিণ যে ভীমসেনকু দেলা গিরিণ যে ভীমসেনকু দেলা গিরিণ যে প্রভু বলরাম এই ভক্তের যদি ভক্তি থাকে তাহলে এই অধমকে আসি কুম্ভীর কুম্ভীর ঠাରୁ মতে রক্ষা কর প্রভু কুম্ভীর ঠাରୁ মতে রক্ষা কর হে প্রভু বলরাম আজ এই ভক্ত তোমাকে ডাকুছি প্রভু এইঠারে আসি মতে উদ্ধার কর প্রভু বলরাম আরে কুম্ভীর গর্বরে ভীম বিশ্বরূপ হেলা রে বিশ্বরূপ হেলা পাদ তাଳ উচ্চ করে শরীর বড়িলা হ্যাঁ পাদ তাଳ উচ্চ করে শরীর বড়িলা আরে পেট গলা ফাটি যে পেট গলা ফাটি যে কুম্ভীর মলা পড়িলে উঠি যে কুম্ভীর মলা পড়িলে উঠি যে নাবিক চুটি ধরি চাপুড়ে মারই ছড়া নাবিক গলা কুয়াড়ে তাকে মধ্যে এই জলের ভিতরে ফিঙ্গি দেই থান্তি আবার ছড়া নাবিক গলু কুয়াড়ে সে যে বায়ু বলা যে সে যে বায়ু বলা যে ডমরু ভাসে বনে চড়ি গলা যে ডমরু ভাসে বনে চড়ি গলা যে কুম্ভীর দৈত্যটা তা পেট ভিতর মধ্যে গলি যাইছিলা তা পেটটা ছিল মো বাহারি যাইছি যাই যাই মো এথর মো মাধা ভ্রাতাঙ্গ নিকটরে এই তো তাঙ্গর পাদ চিহ্ন এই পাদ চিহ্ন মো অনুসরি সন্ধান করি চালি যাবি যাই মো মাধা ভ্রাতাঙ্গ নিকটକୁ চালি যাবি যাই মো এথর আসুচি ভাই রই যাবা মো আসুচি ভাই এই তো তাঙ্গ পাদ চিহ্ন